जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी शाम के कितना टाइम हो रहा है, टाइम देखने दो भाई। मुझे भी, मैं देख रही हूँ ना, 6 बज के 8 मिनट हो गए हैं। दीदी के फोन है ना, अब देख ले मोबाइल बर कैसे करत हे, देख सकथा तुमन। हाँ, ले जय जोहार बोल। जय जोहार। अच्छे से बोल, अच्छे से बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे तू इधर देख के बोलेगा जब तो मोबाइल नहीं दूंगी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस। देखा। खींचे मैं फोटो ला। टिका के। तो संगवारी हो, अभी हमन एकर बैठे हैं हमन सब झन। ओती अम्मा हे, ओती तुहर मामा हे, भैया हे और दीदी हे, मैं हूँ और चिंटू तो नहीं है, चिंटू नहीं है और छोटा बाबू भी नहीं है। ये मैं हूँ आलू। हाय। हाँ। चिंटू लस्सी पी। संगवारी हो, आज यही में खाना पीना बनावत हवन, काबर के लाइट भी गोल हो गे, अउ आज मन भी करिस एही करा बनाबो कहिके। तो सब्जी ल चढ़ाए ना, अउ खाना दाल अंदर चढ़ा दिए मैं, है ना। आगी अब्बड़ बरत रहिस। धुंधला आथे। अम्मा इति दे, हाँ, अम्मा इति दिया जलावत हे वह। और लाइट भी गोल हो गे, मैं अंदर दाल चढ़ा दिए हूँ और भात और साग ला यही मेर बनाबो। अभी उजाला दिखत हे ना, लेकिन बहुत अंधेरा हो गे हवय। मच्छर भी अब्बड़ हे। मच्छर चाबत हे। लकड़ी निकालिस हे आधा ला, बहुत ज्यादा हो गइस। बड़े रही हो। कहीं दिन टूरी हे, टूरा हे, बाबू के नाम से रखूंगा। कहीं मोर हे, ओखर हे। वही नाम है सीधा। हीरा बेटा। हीरा बेटा। पैसा में तो करो तहाँ। लगे रही मैं गिरम। लगे रही सीधा। लड़की हुई धनेश्वरी, लड़का हुई तो धन सिंह। धनेश्वर। धनेश्वर सिंह। अच्छा, बाबू के रहत में हुई थी, हो? वही तो हमरे से मिलता है, बोल में तो दीदी में था। धनेश्वरी, हाँ, नाम जोड़े जोड़े। धनैया। धनिया कर भैया का नाम है, सुजीता नाम था, वो का? नोबिता आ गए हैं। डोरेमोन भी आ गए। तुम्हें समझाती रहती हूँ, पढ़ाई पहले। गुदल बतावत हे। हाँ, चल। क्या बोल रहे थे, बताओ। गुदे गुदल खावत हो का? ये पूरा गुदे गुदल लेके आए हे, हड्डी है ही नहीं हो। आज कोको साग बने हे, मैं दोनों भाई खावा दो। वो बिटिया धले, मैं पहली खात रहे हूँ ना, बिटिया। हमला नहीं दे, दोनों भाई बहन ला। एंकर दोनों झन के अलग पार्टी हे, मतलब दार भात खात हे। एखर दूध भात हे भाई। सही तो एकदम भाभी एकदम खट्टा हे, हमर में टमाटर चटनी हवय, सुबह के आलू साग हवय, दाल हे। दाल घलो हे। ओकर बाद कुकरी दाल रांधे हो, भात रांधे हो, अउ रांधे हो भांटा। दाल रांधे हो, भात रांधे हो, अउ रांधे हो भांटा। हबर हबर झन खाबे, गड़ जाही कांटा रे, ताल गुला गुल। अजी, ताल गुला गुल टूरी झन जा, झन जा। ताल गुला गुल। बाय कर दो बेटू। सब बंद हो गए, सब। बाग नदिया वो टूरी झन जा, मझनिया वो बाग नदिया। जीतू फेवरेट गाना हे। अउ एकर संग में बहुत अच्छा लगथे। नाचते भी बढ़िया। है ना, ओमा के डांस भी बहुत अच्छा हे। बाग नदिया वो टूरी झन जा, मझनिया। अरे, आ रही हूँ ना। भाई होवय जोंधरा भौजाई राखिल जाए, भाई होवय जोंधरा भौजाई राखिल जाए। बस्तर के होली सुआ खोली खोली खाए। काल गुला गुल, हे, काल गुला गुल, ओदी चिंटू के ताल मिलत हे ते। हाँ। बुलावत हे, अबे नानक ओ पार रहे नहीं। एला ओ पार लेगथों, देखबे कइसे करही। एच डहर ला देखथे। अउ देख, आंसू निकले लगिस, वाह रे। बिस्तर ला लगाए हंव, तहन एला धरे हंव, रवि खाए ल गइसे। अउ ये देखो पूरा कुढ़ाए हे, अभी बिस्तर ये ठीक से नहीं लगे हे। ए पर लाबे तहन ये बिटिया रानी हे, दे पलट पलट के ओइच डहर ला देखथे, परछीच कति ला। नहीं रहे अकेला हे, एला बाहर में रहना हे, है ना बिट्टू? मोबाइल ला पा गे तो मोबाइल ला देखो तो मोर पुतरू बछरू। देखाए कैसे देखिए, मोर डकार आथे, थोड़ा सा डकार लो ओकर बाद। हे बछरू रोवथे आधी राती, मुरलिया बिना गैया रोए ना। हे बछरू रोवथे आधी राती, मुरलिया बिना गैया रोए ना। मुंह ल बक ले देखथे, गाना ल गाबे त। बाबूजी लोरी सुनाते थे ना बेटू को, बछरू, बछरू, ना कौन बछरू, मेरा बेटू है ये। ओ राजा भैया, धनुआ है मेरा, धनुआ। Bye bye, bye. तो संगवारी, एती बर मैं बनात हव बोहार भाजी, चिपकत रहिसे हल्का। तो दूसरे कढ़ैया में बघारूँ, एती बर बघारे बर चढ़ा डरे हव कढ़ैया तेल। एती प्याज के फोरन दूहूँ और फिर बनाहूँ, एमा सब चीज तो डाल डरे हव, बस प्याज बस डालहूँ, सूखा मिर्ची डाल दूहूँ एक आध ठो। काला काला पसंद हे बोहार भाजी, कमेंट करके बताहा। अउ खट्टा म कौन सा म पसंद हे, इमली म पसंद हे या फिर दही म, एहू ल बताहा। हमला तो इमली म ज़्यादा अच्छा लगथे, लेकिन मोला खाए ला तो मिला ही नहीं। तोर मामा अउ अम्मा बस खाही, है ना? मैं अपन बर कुछ अउ बनाहूँ फिर। तो संगवारी, एक झन मोर बहिनी पूछत रहिसे कि कहाँ से इलाज करवाए हस बिलासपुर में, ऐसे करके। तो मैं बिलासपुर से इलाज नहीं करवाए हव संगवारी हो, मुंगेली से ही इलाज करवाए हव, यशोदा हॉस्पिटल। डॉक्टर के नाम है प्रियंका जांगड़े, है ना। तो यहीं से करवाए हव, मैं बिलासपुर नहीं गे हव इलाज करवाए बर। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखे। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।